अभी तो टिकोड़ा के मोजर भइल बा, लेकिन पवन भैया गाना लेके आ गइलन झोरा में टिकोड़ा। जी हाँ, भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और साथ में शिवानी सिंह के आवाज में बहुत सारा हिट हिट गाना आप लोगों के सामने आइल बा। लेकिन एगो और ही चैता जे बा, दूसरा चैता पवन सिंह और शिवानी सिंह के वो आप लोगों के बीच आवे वाला बा 10 अप्रैल के, जौना गाना के नाम है झोरा में टिकोड़ा। जी भैया, झोरा में टिकोड़ा जौन बा उ कमाल के चैता होखे वाला बा। मतलब जेगा देसी भाई गांव के जेगा लोग मतलब करेला नु, आप समझ रहा लोग हम हमार भावनाओं के हम शब्द में ओकरा के बयान नहीं कर सकत, ओ टाइप के जौन बा ई गाना होखे वाला बा। बात कइल जाए एक गाना के, तो एक गाना के गइले बनन पवन सिंह और शिवानी सिंह। जी हाँ, गीत बावे रोशन सिंह के और म्यूजिक में ऑल टाइम फेवरेट प्रियांशु सिंह। जी भैया, आपके बता दी कि ई जौन गाना बा उ जल्द ही मतलब कमाल धमाल मचावे वाला बा। और ई गाना माँ अम्मा फिल्म से आप लोगों के 10 अप्रैल के देखे के मिली पवन सिंह और शिवानी सिंह के आवाज में।